एक ही दूरी रक्षा में लगी रक्षा कर। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ये है शेरशाह पंखा होटल। ये हाल है पंखा होटल का। हालात इज़ार देखिए आप, मैनहोल खुल गए, मैनहोल और बारिश और मैनहोल का गंदा पानी दोनों मिक्स हो चुका है। नाज़रीन आप देख रहे हैं, आप ये साइकिल सवार को देखिए कितनी परेशानी का सामना है सबको। ये देखिएगा, ये देखिए कितना परेशानी का सामना है। ये है पंखा होटल का ये इलाका है। ये देख रहे हैं आप, ये बच्चे भी साथ आ रहे हैं, डूबे तो डूबते हुए आ रहे हैं। इतना इतना बड़ा लंबा पानी है। आप ये देख रहे हैं, ये देखिए क्या हाल है। हालात ज़ार देखिए, काम देखिए, कोई तरक्याती काम यहाँ हुआ नहीं है, जिसकी वजह से लोगों को आज परेशानी का सामना करना पड़ रहा है। आप ये देख रहे हैं, ये देखिए आप, मोटरसाइकिल सवार परेशान, यहाँ मोटरसाइकिल भी डूबे पड़े हुए हैं और आवाम को परेशानी का सामना है। ये लंबी कतार लगी हुई देख रहे हैं आप, ये लंबी कतार है। ये देखिए आप, ये हालात देखिए ज़रा, तबाह हाल है सारे, सब परेशानी का सामना है सबको। लाइट गई। चीथड़ हो गया इसका, सारा नीचे आएगा इसका। ओ, नीचे गाड़ी नहीं खड़ी कोई। क्या गिरा? अरे भाई क्या गिरा? सामने टायर उखड़ गई उसकी। उसकी उसकी तो स्किन उतर गई है ऊपर। ये देखें सर, नीचे रोड पूरी बाइक वाला गिरा। वो उनको लोगों को लगे जा, हाँ, जाके लगी हैं। वो रोड पे पूरी गिरी है, बड़ी जोर की लगी होगी। ये तो बड़ी हैवी होती है टाइप। भाग रहे हैं लोग, वो ऐसे लग रहा है जैसे कागज। वाह क्या नजारा है ना, स्पेशल डेकोरेशन। वाह।